हेलो जी, राम राम जी थान सारिया ने। तो आज के ब्लॉग की शुरुआत हो रही है मेरे सुबह सुबह के काम के सागे। तो सुबह सुबह आज मैं देखो ओ चाय वगैरह बना ली, पी ली और नहावा धोई मेरी कर ली। और अब काफ़ी टाइम हो गयो भाई, यहाँ चानणो सो हो रियो, लेकिन सूरज तो कोनी निकलियो नी। तो मैं गा खातर बंटो भेण लाग रही हूँ भाई। तो बंटो भेगे और फिर बाद में आपां गा की धार निकालांगा और फिर बाद में आपां आगे को काम करांगा। तो एक बारी मैं भेण लाग रही हूँ बंटो गा खातर, चूरी भे दूंगी और दलियो तो हाथों हाथ भेणो पड़े, नहीं तो कई देर को भेगे रखेड़ो तो खराब कर जावे गा ने। तो सागे सागे भेणो पड़े, तो मैं सागे सागे ही भेऊँ। चूरी बेगी गल जावे, मेरे पास छोटी चूरी ल्याएड़ी है, जियां ज़्यादा बड़ी कोनी। तो इयां करके और सागे सागे मेरो धार भी मैं मोड़ा ही निकालूँ भैया, बाखड़ी गाय तो इयां करके मोड़ा ही निकले धार, ज़्यादा जल्दी कोनी निकालूँ नी, अंधेरो सो है जद कोनी निकालूँ, क्योंकि आ बैठी हुए रात ने पूरी रात की गर्मी मरेड़ी हुए, तो इयां करके सुबह बेचारी ठंड की वजह हूँ बैठी हुए। तो मैं इनको मोड़ ताई बैठी इन देखबो करूँ, खड़ी ना हुए काली, तत मैं इन खड़ी धकाऊँ करके धार कोनी निकालूँ। तो अब भाई आपां चालण लाग रिया धार काढ़ण खातर। तो एक बारी में को बाल्टी रख्या हूँ, बाद में बंटो ले जस्यूँ, तो बंटो लाद देस्यूँ। और अब भाई ठंड के मां, गर्मी मां देखो रांध के देना को तो कोई फायदो कोनी, काचो बंटो दे दियो भले कोई दिक्कत कोनी करे। और बियां तो कई तो हमेशा ही काचो ही देवे है बंटो, और कोई रांध के देवे, गर्मी सर्दी कोनी देखा। तो अब चालण लाग रिया आपां धार निकालण ने। और शुरुआत मेरी काम हुई हुआ है भाई, बारी झाड़ी बाद में ही हुआ है, पहला गा की धार निकाल दूँ, गोबर वगैरह चकस्यूँ एक बारी, तो फिर बाद में निकालूंगी धार। तो सागे बण्या रहियो मेरे सागे वीडियो मां। तो एक बारी बंटो रला दिया और धार निकाल लिया और फिर आपां आगे को काम करस्यां। और आज भाई थे वीडियो बीच में ना छोड़ियो, आज म्हारा एक मेहमान और आने वाला है, बण्या रहियो वीडियो मां, देखियो थे कुण आने वाला है। तो भाई 2-3 दिनां का, 2 दिनां का आयड़ा है, पहला आया जन बांगी बनाई कोनी आपां, तो अब आपां बनाई है बांगी ब्लॉग बना, मैं बाने ऐड करस्यां, पर एक बारी मैं धार निकालण लाग रही हूँ। तो थे वीडियो में बण्या रहियो, देखियो और बिंग बाद में थे बताइयो कमेंट करके। और अब बहुत ही ज़्यादा चिड्डी हो जाए भाई इंगी धार। अब जियां जियां बाखड़ी होगी, बियां बियां इंगी चिड्डी होगी। लुआरी गायां होवे नी, जियां सज्जर ब्याएड़ी बांगी तो पोली होवे धार, तो इंगी मेरी चिड्डी होगी भाई धार। अब निकालनी औखी हो जा, ऊपरों इन माखी खावे नी जना टांग भी हलावे और पूंछ भी हलावे बहुत ही ज़्यादा। इन्नो इन हालबो करे, हलाबो करे, तो फिर बियां भी डर लागबो करे मने धार निकालूं जन। मने यां थोड़ो सो मन में भय सो होबो करे भी गा कठी हाल ना जाए, पूंछड़ो मार देसी, पूंछड़ो तो मारो भले ही, पण दूध ना डुला दे। पूंछ लात तो देखो आपां खा लेवांगा, और लागे तो इयां तो खावा ही हां कदी कदी मां बीच में पूंछड़ो मेरी शो ठोका सिर गे मां कदी कदी, तो पानी कोनी मांगा दूसर। आ बात हो जाए। तो इब एक बारी धार निकाल ल्यूं और फिर थाने नया मेहमानां हूँ मिलाऊंगी। तो भाई बहुत चिड्डी हो रही है धार, मैं काढूं मुठिया हूँ, अंगूठा हूँ धार दबा के कोनी कढे मेरू, मैं दोनों मुट्ठी हूँ धार काढूं, मेरी आदत है बन गई आ। मैं चाह के भी अब कई बारी अंगूठो दबाने की कोशिश करूँ नी, फिर भी मेरू अंगूठा हूँ कोनी कढे भाई, ज़्यादा मुट्ठी हूँ कढे मेरू धार। तो आपां धार निकाल लेस्यां और फिर बाद में मैं थाने मिलाऊंगी। मैं मको ला चलो कई दिन हो गया बेना धार निकाल के कोनी दिखाई नी, तो अब आपां निकाल लेवां। तो सागे सागे और माखी खावे नी, यां कर गया बहुत ही ज़्यादा हिलण डुलण लाग रही है, इन माखी बोली खाण लाग रही है। बियां दे मैं वो फुहारो सो मंगा तो राख्या, पर इतो ज़्यादा असर कोनी करे नी। तो भाई दूध निकालियो, इतो दूध हो गयो। अब चालांगा आपां घर की तरफ। दूध लियो निकाल, जग मैं ई खातर राखूं भी आ इन डुला देवे, कई बारी माखी माछर ज्यादा होवे नी तो जग कन्ना हो तो बिंग मां निकाल लिया आपां। ए देखो भाई, म्हारी दादी आ रहे है, पिताजी की बुआ, एक बुआ तो पहला आया, बाने दिखाया, और एक अब आए है, दादे सासू की नणद है, तो ए आंगो म्हारे कने आणो जाणो बण्यो ही रेवे। ए पांच बेना है बियां तो, पर अब बे दो भाई रही कोनी, ए तो इतनी बची है अब। तो बे और बेना तीन और रहेगी, अब दो बेना गुजर गई बेचारी और तीन और रहेगी। तो बेचारी आ जावे जी करे जद। देखो भाई, छोरियां खातर तो हमेशा बारना खुला, चाहे बे बूढ़ी हो चाहे जवान हो, छोरी तो घर की बेटी तो बेटी हुवे, आ जावे जने दादी बैठे है, ए दादी पोतो, ओ तो फोन में लाग रही है अभी पोतो तो, और दादी बैठी है, बियां ए रामी जी है बैठा रेवे आपका। मैं अब मको मेरो माड़ो मोटो काम कर लियो, फिर दादी ने सागे सागे चाय टेक राखी है और सागे मैं धार निकाली के ल्याई हूँ, तो दूध मैं सागे सागे दूध छान लेस्यूं। दादी पूछा कितोक हो ज्या, मको दादी अब तो थोड़ो ही होवे, ज्यादा कोनी हुवे नी, काफी टाइम की ब्याईड़ी होगी। तो दादी फेर गां ने देख गया, जण के गा तो तेरे सोणी है, मको भाई गा तो सोणी है, और बाकी मने है ही मोह लागती होगी, तो मको भाई अब दादी बन जाए तो बढ़िया है। भाई अब आजकल खान पान के ठे इस्यो ही हो रह्यो है कि बनने को कोई चांस ही कोनी। तो एक मेरी संतू बहन मने कमेंट करियो के भाई गा काली तो थारी ताजी मोटी है, तो मने खुशी होई बीं बात की, भाई चलो बढ़िया है, काली ने ताजी मोटी बताई है। तो संतू बहन भाई ताजी मोटी तो है पर आ बणी कोनी अभी तक। थे भी पशु राखो, अगर थाने ध्यान हो तो मने कमेंट के जरिए बताइयो। भाई अभी आ बणी कोनी, ताजी मोटी तो आ घणी हो रही है, लाड गोलच को बन रही है मेरे तो, थाने के बताऊं बात मैं। तो इयां करके अब दादी के सागे सागे मैं ताई करूं, आने थोड़ो सो ऊंचो सो सुणीजे भाई, आंगे सारी बेनां गे या दिक्कत है भाई, आने सारियां जियां जियां उम्र आगे चालती जा, जियां जियां ऊंचो सुणीजणो चालू हो जावे है। तो आने दादी ने भी अब थोड़ो थोड़ो ऊंचो सुणीजण लाग गयो, जण मैं कन्ना आगे बात करूं और घूंघट निकालूं भाई, जकी मेरी पहलां की परंपरा है, बा मैं तोड़ूं कोनी भाई। मैं क्यो कोई बात कोनी, जे 10 मिनट एक दिन भी रेवे नी तो घूंघट निकालण में के जावे, पर आंगी जकी है आदर सम्मान तो होवे ही है। अभी पहला मैं तो घूंघट निकालती और सासू और भी राखे ही है, जण इयां करके भाई मैं घूंघट हूँ ही राखूं। और बियां दादी सासू बहू ताई लाग रिया, पर बियां देखो आंगी रियल वॉइस कोनी सुनाई, क्योंकि बहुत ही ज्यादा धीरे धीरे बोले। आंगो नाम विद्या है, विद्या दादी है, आईड़ा है गांव में। तो मैं मको सागे बियां स्पेशली आंगी वीडियो कोनी बनाई है, बीमार सा ही रेवे भाई, इतना ज्यादा हूँ कोनी बोलीजे नी। तो बे जका आंगे बेन आया नी, बादू दादी, बाने मैं थाने दिखाया, बे तो बोल ले, आना बोला छोटा है बे तो। तो बे तो बोल लिए, ताई कर लिया, ए इतना बोल कोनी सके नी, तो बियां करके भी आपां ने समझनो ही चाहिए थोड़ो सो के। तो आने मैं वीडियो में बियां कोनी लिया नी, सीधा थाने दिखा दिया, बियां कोई एतराज कोनी। और तो भाई अब मैं सागे सागे मेरे चाय बनाने वालो काम भी चालण लाग रियो है, क्योंकि दादी ने आया ने काफ़ी टाइम हो गयो। तो इयां करके मको सागे बना ल्यूँ चा और सागे दादी सागे ताई कर ल्यूँगा। और घरे अब इब एक बारी मैं भाई झाड़ू झूड़ू निकाली कोनी, कूलर अभी चालण लाग रियो है। और ये दादी पोतो सुत्या है, बैठ्या है, सुत्या है और मैं मेरे काम लाग रही हूँ। रिंकू अभी तक आई कोनी, मेरे पापा बाहर बैठ्या है। तो इयां करके भाई म्हारी ताई चालण लाग रही है सासू बहुआं की। तो भाई थे देख लियो, जकां ने ध्यान भी ना है तो देख लियो भाई, मेरे कन अलग होई बाद भी मेरे कन मेरी कित्ती बूढ़ी जवान सब सुवासणी मेरे घरे आवे, ई लायक मन्ने समझे भाई, म्हारे घरे गेड़ा की कदर करे। और एक बात आ भी है भई आच्छी आपां बोलांगा नी तो किन्ने ही कोई फर्क कोनी पड़े, चाहे आपां अलग भी होवांगा नी, फेर भी आपां आच्छा आयड़ा को आदर भाव करांगा नी तो भी आपणे कन जरूर जरूर बे बेन बेटियां चाल के आसी, आपां बांगो कदर करांगा, सम्मान करांगा। दो कप चा पियाण में की कोनी जावे नी। और आजकल ये बेचारी चा भी कोनी पिए, तेजाब बने किंगे की बने। तो आपां 10 मिनट काम को आने दे छोड़ के आं कन 10 मिनट बैठ जावां तो एक खुश हो जा, भई ला चलो भाई घरे आईड़ी कन बैठ गई 10 मिनट। और आने के चाहिए, और हुवे जकी भाई बचत गा मां 10-5 रुपया या फिर तिवल तागो हुवे तो वो आने दे देवां, नहीं तो ज्यादा रुपया ही दे देवां, क्योंकि तिवल ही पेरा भाई, सूट होवे तो सूट दे देवां, नहीं तो रुपया दे देवां, इयां काम चालवो करे। तो भाई जका मेरे, पहली बात है मेरे खातर कोई गलत सोच राखे कोनी। अब तक मैं ब्लॉग बनान लाग रही हूँ, मेरे सामने आए अभी मन्ने पतो लाग रियो है भई बहुत ही बढ़िया मेरे जका मेरा भाई बहन है, मेरा ब्लॉग देखने वाला है, ब्याने मैं पसंद आई हूँ, मेरे विचार पसंद आया है, बे देखा है। पर हाँ, जका थोड़ी बहुत भी मन्ने लेके डाउट है तो बे आपका डाउट क्लियर कर लियो वीडियो देख के, क्योंकि डेली गई मेरी सुवासणी जकी आवे नी, मेरी खुद की ननद कोनी, फेर भी मैं बाने सबने मेरी बहन बेटियां ने सुवासणी मेरी आपकी समझ के बे आवे मेरे घरे आच्छी तरियां। तो अभी अजे तक बहुत सारी रहेगी, बे आसी ब्लॉग बनवासी, जियां जियां मेरी बहन बेटियां मेरी, मतलब सासू आसी बियां बियां मैं थाने वीडियो भी बे परमिशन देसी तो बांगी बनाऊंगी। ये देखो भाई दादी बैठ्या है, तो भाई आंगी पूरी तो मैं वीडियो परमिशन ही, लेकिन मैं सामने हूँ कोनी, मैं पीछे ही आंगे जियां बरोबर में ही कैमरो रख दियो। तो अब मैं लाग रही हाँ सासू बहू ताई, मैं दादी ने चा घाल दी, दोनों बाप बेटा ने चा घाल दी, और मैं बाद में पीस्यूँ, क्योंकि मेरो पिंता पिंता ताई कोनी है। अब भाई दोनों सासू बहू करां आपकी, पूछूं दादी ने, तकड़ा मोटा गो सागा मेरी चालण आ रही है म्हारी आपस की ताइयां, जकी की आपस की ताइयां भाई इंग मां ऐड कोनी करी जावे। क्योंकि थाने बेरो ही है भई आजकल की खातरी आछो ही के देवस्यां नी, तो भी कोई आथण ने गल ना आयो खड़्यो रेसी। आ बात है भाई। तो ई लिए आपां रियल वॉइस कोनी दे सकां नी, क्योंकि कुछ न कुछ शब्द इसो कोई उठा ही लेवे जको आगे चाल के दिक्कत पैदा कर दे। अब हाल ही में पीछे आपां सुणी है एक घटना, तो मैं जिक्र थाने आगे थोड़ो बहुत करूं भई बहुत बी बेन के समस्या आगी, बहुत ही ज्यादा समस्या आगी। पण हालांकि के हो तो आपणी बेन बेटियां खातर, सुरक्षा खातर के हो बने बात, और आज बा बात बिंगी जान पर बण आई भाई। तो बा बात बिंगी जान पर बणगी, तो ई लिए मैं ए चीजां थोड़ी सी के पब्लिक में कोनी करूँ नी, मने पतो है भई ए चीजां में एक शब्द ही कणी उठा लियो नी, तो व्यूज को तो भाई ध्यान कोनी, कोई लाठी लेके जरूर आयो खड़्यो रेसी घरे ठोकण खातर। आ बात है भाई, व्यूज को तो आपां ने बेरो कोनी भई आसी केड़ किस्या का आसी, कोई लेके लाठी आ जीसी हाथां नी कूटण खातर, कैसी कैसी थाने मैं बताऊं। तो आ बात है भाई, रियल वॉइस तो मैं कोनी दी, ऊपर की वॉइस ओवर करनी पड़गी, क्योंकि पहला की लुगाइयां है, कुछ न कुछ, कुछ न कुछ दादियां बतांती बो करे, आपके बारे में बतावे, कुछ आपकी प्राइवेट बातां भी बतावे, बाने आपां पब्लिक कर द्यांगा तो थाने बेरो ही है। तो मेरी मजबूरी समझियो मेरे भाई बहनों। तो आपां ने एक एक शब्द, एक एक विचार है आपणा, तो बे सोच समझ के ही बोलणा पड़सी। तो इयां करके आपां ने थोड़ो सो मांग मर्यादा को भी ध्यान राखणो पड़ेगो, विचार भी आपणा थोड़ा सा कहीं दूसरा ने ध्यान में रखते ही देणा पड़ेगा, क्योंकि कई शब्द इसा हुवे, कई ताक में ही बैठा रेवे, ई झाक में ही बैठा रेवे, भई म्हाने इसो कोई टप्पो मिले नी तो मैं इस्तेमाल करां। आ बात है, लाधी ना द्यां किनी किनी ई चीज की ना ही देस्यां नी मौको ही तो वो फेर बार करेगो तो के हिसाब हूँ करेगो, मने बताइयो थे। तो भाई ताई तो म्हारी लगभग समाप्त सी होगी। तो दादी अब जाणे की तैयारी करण लाग रिया है और मैं इन्ने कैमरो ल्याई। भई थे इयां ना तो सोचियो भाई ये वीडियो को ये बनान देवे, लेकिन फेर भी मैं थोड़ी सोच ली, मैं मको